डंगा हाथे धरिबते लगा डीजे इंद्रावती नदी चंपावती डंगा हाथे धरिबते लगा परर तीरिके किबली कहबी भारी आस कर मगा हारा समती भगला भालती भारी आस कर मगा भरला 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 मुइना उरिया रे मुइना उरिया डंगा लगा मोर काम राति के दिन के डंगा लगाइबी बसा दादा दीदी मन राति के दिन के डंगा लगाइबी बसा दादा दीदी मन बसा बाली फूल मन आशा दादा दीदी मन आशा बड़ू बड़ाई मन अलो माँ चल माँ जल्दी चल जीवा अरे भाई माने चलो चलो जल्दी जीवा दुर्योधन भेंट कारमने जे देखि देले समस्त कहि देबे माँ मो पछे पछे रही था माँ पछे पछे रही था तोर किछि हमनी गो तोर किछि हमनी अरे पेट्टू मादड़ तू केबे देखिथिलु रे सुरंग को ए सुरंग भीतर को हमको टाणी टाणी नहीं आसछु कह अरे तू केबे देखिथिलु मां मो देखिथिली को तू चिंता करनी चल माझीवा शीघ्र चल अरे कुंती माता संगे घेनी जतगृहर पांडव गण माता भ्राता सिरे कांदे खांगे बसाइन भीमसेन माता भ्राता सिरे खाखे खांदे बसाइन भीमसेन खांदे बसाइन भीमसेन अरे बाहुना बार गदा होते खेली चल माँ चल माजवा चल शीघ्र चल माँ चल बड़ी देना घर झिमी साणु अग्नियानी मला जयंता सबरी तार पांच पुत्र सहितेण माता भ्राता सिरे खाके खांदे बसाइन भीमसेन खांदे बसाइन भीमसेन पुरुषन पंडा तई पड़ी ना सगला मरीगला से विश्वासघातक पुरचन पंडा अरे हमको घर बुद्धि पांची की चाहूले मारिदेवा को चतुर्गृह निर्माण करी मरीगला से पुरचन पंडा विश्वासघातक सुवेदी ब्राह्मण
জানো এতে কথা ঘটিব বলিন রাগে অগ্নি দেব আসি আগে ও গাড়ি না বড় চড় মাতা ভ্রাতা শিরে কান্দে হাকে বসাইন ভীমসেন কান্দে বসাইন ভীমসেন কথা ঘটিব বলিন আরে জয় জয় বসানোর মাতে জমুতি হে ত্রিপুরাগ্রটা নাড় স্বাদেবপতি মহাপরিষদ জল দেবই তুমগু মারে ছাড়ি দিয়া দয়া করিন আমগু ডম্বু ভাসে প্রবেশিলে রাত্রে চুর নদী গটেণ মাতা ভ্রাতা শিরে খান্দে খাকে বসাইন ভীমসেন খান্দে বসাইন ভীমসেন আরে গুগুনা তো বই যায় সুর নদী জল লহরি মারই পুরি উঠি তুই কূল লহরি মারই পুরি উঠি তুই কূল নাহরিয়া তো বসেছে আত পেণী রে জড়ান পড়ই অন্ধকার রজনী রে বেগে নাব হরিয়াস বলি ডাক দেনে ধর্মরাণ আরে বেগে নাব হরিয়াস বলি ডাক দেনে ধর্মরাণ বলি ডাক দেনে ধর্মরাণ अंधकार रात्रे मुह को मुह दिशु ना विवर द्वार पार पहुंची जाए सुर नदी कूले गुगु राधा परिपूर्ण जल लड़ी मारे घन घन डेउटे प्रचंड पवन आम सुर नदी को किपर पार भाई कहतु आम सुर नदी को किपर पार से भितर पड़ी मरी जाते भल होता रे मत कहीं टेढ़ा उठेरा कर मत नदी में बसई दिनु मुझे तुम कि कम आसबि रे मत नदी में बसई दियो मत कि कम कहनी माँ हमर गलबरानी माता पांच पुत्र जन्म सुधा सुखरे मुटे जाय पारेनी दिगा दिगा सदा दिगा अरे से सुड़ा रखो पानी छो अरे एबे देखि दिलु रे से सुड़ा रखो पानी छो मु निजे अग्नि लगाई तबे जनता सबरे प्रचना पडार देखा कोन हबो हरु से विश्वासघात चाउतिल अग्नि लगाई देबाकू मरो मरो से विश्वासघात को भाई माने
দুর্যোধনকে কইলে হ্যাঁ তাহলে তুমি ভিতরে ভিতরে লুট যাও আসু সে বিশ্বাসীঘাতক গদাই খামারি তা কোথায় তুমি সমস্ত লুচি যাও আসু সে বিশ্বাসীঘাতক ମୁଁ ଏକା ଜଗି ବସି ରହିବି ଆସୁ ସେ বিশ্বাসীঘাতক भरला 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 ऐसिया कौन बात गालिस नहीं ना कौन थी गालिस नहीं बोली मैं अच्छा गाड़ी गालिस नहीं हेले घाट वाली दादा आज की ओ डोंगा वाला की अच्छा ऐसिया आज नदी थाने तो पानी बेसी आइलान ना डर नहीं लगे कि हेवी ड्राइवर बाप रे तेबे आका बड़ चंचलिया पर देखलिस नी ओय हां कुदल ते आका आइलिस नी तो हाइटर लागी करी बोलिन तो के मई डर नहीं लाग कर बोल की अच्छा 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 हेले सब दिन लोग के तो लंगाई बुस आहा ऐसे विवाह आइलिस बेकेंदा हाय हाय तीनटा बाप रे तीनटा सानली बडली मंजली तीन तीनटा बाइले रखल से बोले तो साडा बड मान नाही रे बुझना अच्छा ऐसे केना केना करी आनलुस तीन तीनटा तीनटा कन्या केना करी आनलुस बोल बीचे ओहो चैत परब गीत मारी मारी दुईटा अच्छा आगे आर बियाह रिश्ता बाप रे टगर साना माने आइते तई ना तेबे आका बड़ चंचलिया पर देखलिस नी आ चैत परब गीत जाने सन मार देखते गोटे हाय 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 आल मार देखते गोटे झागासटा मारबु से ओय चैत परब गीत मारी मार दुईटा आनले से बोले केनता रसाई देबु साल केनता गीत गाइबु चल देखि देखबु
আল মার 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 ঝাকাসটা করে মার আরে লে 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 ইন্দ্রাবতী নদী চম্পাবতী ডগা হাতে ধরিবতে লগা ডিজে ইন্দ্রাবতী নদী চম্পাবতী ডগা হাতে ধরিবতে লগা পরর তিরিগে কি বলি কইবি ভারি আস কর মগা হার সমতি ভগলা ভালতি ভারি আস কর মগা ভরল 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 বাপরে সিহান টকর ছাড়া চুষ দেবে আগা দুইটা চৈত পরম মারি মারি আনলিস নাকি দেখ না এই গাঁর টার্গেট রসিকলে রকিয়া নাই দেখ চারটা ही যাইছে পছে দেখ আর যাই দেখতে হবে যাই দেখতে হবে খন্ডি পালিকে লে কেত লোক পারা আছে লঙ্গাই বাকাছে তেবে একজন বাকি সিনে কি ও তে জাগলাই পর লাগছে না সিয়া মইনা উড়িয়া রে মইনা উড়িয়া না লগা মোর কাম রাতিকে দিনকে ডগা লগাইবি বসা দাদা দিদি মন রাতিকে দিনকে ডগা লগাইবি বসা দাদা দিদি মন বসা বাঁধি ফুল মন আশা দাদা দিদি মন আশা বড়ু বড়াই মন আলে আসা গা এ দেখে লগাই দেবি মুই এবি ড্রাইভার পুরনা নাওরিয়া আই মুই সাটা বাটাটা নুয়া আসা এ বালি ফুলে আসা গা কেন্দা মুরমুরাই করে বসে দিলা আসাল চম্পনে নদী দুই খন্ডি ধাড়ি ধাড়ি বাঙা বাঙা বুটা নগ লগা তোমার বড়ে ভই বড় গিসলাইনি তুমি সিনা গরু গঙ্গা এসে তোমার গর বড়টা ভারী ছিলেন ওহো জেনে গেলে তেনে এই সালতে আকারেছি ওহো শানটা একবার শান্ত শিষ্ট গরু গঙ্গা পরা সরল সুনা মুন্ডাটা আরে বড়টা আঁকা বড় চড়বড়িটা তোমার বড়ে ভই বড় গিসলাইনি তুমি সিনা গরু গঙ্গা
তবে সিনা গরু গঙ্গা লাঠি খেটে নাই চাটু খেটে নাই ডঙ্গা পেন্দি ভঙ্গ ভঙ্গা এড়ে নিশারাতি কোন বাটে যাউছ মতে টিকে তমে সাঙ্গা কেন जीवा नकाइना बाबू मन तमे एड़की बड़ निशा कर राती बसी देला आसे लगे गुंजुक गुंजुक देखी देखी करी कौन थी गाला सुनी ना ए बाबू एड़े निशा राती कोन बाटे जाउछ मते टिके तमे सांगा मते टिके तमे सांगा कौन तिगर जीवानो का याद देखनी एड़की बड़ राती पैसा कौड़ी मागे नाई मुई पचे बरतन देव तमे पांच भाई भेंडिया भेंडिया बुढ़ी की केनी की नब ए बाबू एना तमे पांचटा भेंडिया भेंडिया ये बुढ़ी माँ कोंती नेलासनी डोकरी लोक के गोल गोला कर झुमरी झुमरी बसी देसिला আছে দেখি দেখানি आहा बाबा बाबा गोल गोला गोटे देखनी केनता झुमरी झुमरी बसी देला छे तमे पांच भाई भेंडिया भेंडिया बुढ़ी की केनी की नब विदुर महात्मा कहिछि ए कथा पारी करी देवी मुई आस बुढ़ी माता मुंडी लगे बस किछि डर भय नाही आस बुढ़ी माता मुंडी लगे बस किछि डर भय नाही निशागर राती की परी पाइबी दुई खंडी दिसे नाई पाप पंकजर पारिकर प्रभु गीते भासी नेबी सई पाप पंकजर पारिकर प्रभु गीते भासी नेबी सई गीते भासी नेबी सई अरे खेत तो आमुक जानी छु तो पर आमुक चिनी छु अरे तू की आमुक जानी छु तू कोन आमुक चिनी छु नहीं ना मोर बोयरा मा सुन के नो पारे
ଏ କ'ଣ ବୋଧିର ଆରେ ବଇରା କ'ଣ ଶୁଭୁନି ନାଇଁ ତୁ କି ଆମକୁ ଜାଣିଛୁ হ্যাঁ କ'ଣ ଆମକୁ ଚିହ୍ନିଛୁ নাই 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 বাবু মুই তোমাকে জানলার নাই কি চিল্লার মিশা নাই না জানিনু? নাই ଜାଣିଛୁ ତୁ ସତ କହ নাই সতা কইলি বাপ্পা তুমি জানলার নাই কি চিল্লার মিশা নাই না মারা ତାହେଲେ ଜାଣିନୁ নাই বাবু বিদুর মহাত্মা মতো কইলা আছত কেতে ধন রত্ন দেলা আছত না রাতে বেলে জন লোক আসবে তাকে পারি করা পাই কইলা আছত ଆଉ ତାହେଲେ ତୁ ଆମକୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ନେଇ ଯା ନାବିକ হ্যাঁ হ্যাঁ এলে তুমি আইলো ওহো হো ତାହେଲେ ଆମକୁ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ପାରି କରି ନେଇ ଯା। ওহো ପାରି କରି ଦେ এলে বাবু পারি করবাটা পারি করবি না ই বুড়ি মাকে তুমি উদলে নিলাস না কিদা ଯୋଉଠା ମୋ ଗର୍ବ ଜାଣି ମା বুঝিলু? এলে গর্ভধারণী মাতা মুই গাইকে উদলে নালি বলতে না ও বলকে কই দিলি সরি ତାହେଲେ ଆମକୁ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ପାରି କରି ନେଇଯିବୁ ତ এ বাবা কাই গল গলা রে দন মোর মার আন্তা কাই পাই বুলালাস নি না দেখনি জুমুরি বুঝতে লাছ বুলাইব বাধ্য না ଆଉ। কাই গল গলা ই শীত পুরা শীত নাই ତାହେଲେ ପାରି କରି ନେଇ ଯା ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ପାରି କରି ଦେ কষ্ট কিছু ଆରେ ମାକୁ ପ୍ରଥମରେ ନାବରେ ନେଇ আই ডগরে ବସିବୁ ତାପରେ ପାରି ଛାଡ଼ି ଯିବୁ ନା টাকা ফার্স্ট বসাইবি না आते बुढ़ी माँ এ বুড়ি মা पापा কাই গোল গোলা না মোর মারন চুমড়ি দেলানি মারান ও ও আগো এ বাপ্পা উটি মিশা ন পারবার রে अलेंती लोग के काय का तो मानवर ना बाबू केते गोल गोला देखनी है ଆରେ ମା आगो बुढ़ी माँ ତାପରେ ଆମେ ବସିବୁ ଧୀରେ ଧୀରେ ଯା देखो माँ भल करी बसी रे बुझे ए दे मोर डोंगा पेंदी तले फाटला छे हाइडा काजे मुन माटी बन के चुटली देख आई मुन माटी के मुंड लगड़बी बोली कर समान कोदाई नाही पका तू सब पानी हल्ला बोलले डोंगा भीतर एक बार ठड़ंग बो सब लोग नुक करी बसीरा भल करी बस गो माँ हाँ इटा धर खंडिक धर दुईटा खंडिक आराम से धरी कर बसी रे बुझला उंडी जाइसी छे देखनी है काय गोलगोला लोक के धरी आइल छे ए बाबू मन तुम के दरे बसता कि ना बोल कर बसा नुकर बस नाइक सिंगार ना এই নাবিক আরে মাକୁ বড় বাবু টিকে বসা মাକୁ বড় বাবু টিকে বসা ସମସ୍ତେ ବସିଲେ ଆରେ ମୁଁ କେଉଁଠି ବସିବି କହ ଆରେ ମୁଁ କେଉଁଠି ବସିବି କହ মোর মুন্ডে বস তোকে জায়গা ন দিসবার ଆରେ ବସିବି କେମିତି সেটা বি জানা নাই লুজ কি নাই না বাবু বসবার তোর ভাই মনে বললে কত সেটি তো বসবার জানা নাই কেবে ডগা ন বসলার ନା ମୁଁ ବସି হ্যাঁ সেটা পাই তো আরে আমাকে দেখ মই দেখাই দেবি হ্যাঁ हेदे ना बाबू डोंगा बसवाटा मिटा मिसा तक जोड़ा नहीं है हेदे एंती बस देख देख আমাকে দেখতে না सुन ना देख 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 মই देखाई देब छे बाटे खंडी पालिका आइबो दुईटा गड़के लगाइबो हैं तार पछे नहीं कि ई डोंगा थानर दुईटा खंडी के एंती धरी कर बस बस काय नुकु बस बस हैं अरे ई खंडी पाली पाली जन बसी रे भाई लोक मन के आय मन के दे गुंजु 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 एंती देखते रे बस এই নাবিক ମୁଁ ନାବରେ ବସୁଛି ତୁ ନାବ ଭାଇ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ନେଇଯା आल बस ए बाबू ए दे तोर माँ छमे बसला छे ए डोकरी लो कुंडी जाइसी भरे जाई कर नाही बसते सुनदे ମୁଁ ବସୁଛି ବସ धीरे कर बस बस हैं आले आ बस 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 बस
ग्याप गोडरू मुंडा मन कांटा देख बसছে না पानी चिसले ना की नुआई निबे गुंजुक गुंजुक देखे लागलाई छे डोंगा भरते पानी इरलाबे देखनी है बाप रे मोराई देइरलुस बे बाबू নাই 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 এবে সবু ডোঙা সঙ্গে উন্তারি ইরলুবে তোর বুড়ি মা একবার টুবুং না রে ওদরতাবে হ্যাঁ এনতে বসবস কিনা এ বুটি জোর লাগুটি মথরে নাবরে বসুছি তো নাও ভাই শীঘ্র শীঘ্র নেই যা তোকে দেখাই দিলি কেন না বাবু বসুছি মো আল বাচ্চা করি বস না বাবু তোকে দেখাই দিলি কেন এ বসি তো মা বিচিত্র রে বাবা এ নুয়াই নিবে সমান পানি বুকল কে আইলা লোকর পরা কুচাং কে ডগা টলমল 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 করলানি এনতে বসু আউ থরে বসিবি মা বাড়ি করে নেই যা আর বস বাবু সমান করি বস হ্যাঁ করি বস না সমান করি বস না মরাইলিস বাবু নাই না তোর সঙ্গে আর পারি নয়লা রে বাপ্পা নয়লা মার না তোর সঙ্গে পারি নয়লা এ নাবিক মু বসলে নাবটা বুড়ি যাଉଛି কাইকি হ্যাঁ মু বসলে নাবটা বারম্বার বুড়ি যাଉଛି কাইকি ও কাইকি বুড়ছি কি মু কোন জানুছি কি আরে মু বসলে নাবটা বারম্বার বুড়ি যাଉଛି কাইকি ও কাইকি বারম্বার বুড়ছি কি মু কোন জানুছি কি কেনতা তুই কাই তাহলে আমি কেমতি পারে চল ଯିବୁ তুই কাই রেবুস বাবু মু কিচ্ছি কাইনি দেখ না পোকনা লসালু সুকাই রেবু না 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 মু কাইনি তোর পেট তো হাঁডি মা দিসলানি মুই কেনতা বিশ্বাস করবি আরে না মু খাইলা কিচ্ছি কাইনি খাইলু আতুস না বড় বাদা বাবু রে এ মোটা বাবু আরে এ দে ডোকা পুড়ি গলা নেই মানে বসলে হ্যাঁ কেনতা কাকাটা কোয়াইলা আছে কেনতা আরে ভাই ভীম নাবরে বসিলে নামটা বুড়ি যাଉଛି এটা তো কইলি নি কার পাই বুড়লানি বললি নি আরে ভাই হ্যাঁ সেই গদার ভার নাবটা সই পারুনি সেইথিপাই নাবটা বুড়ি যাଉଛି সেই গদাକୁ নাবরে ফিঙ্গি দিও তাকে আসিলা বেଳକୁ ନେଇକି ଯିବା তাহলে ମୋ କଥାକୁ ନାବଟା ସହି ପାରିନି ଏଇ କଥାକୁ ମୁଁ ଜଳ ଭିତରେ ଫିଙ୍ଗି ଦେଉଛି ନାବିକ ନାବରେ ବସିଛି ତୁ ନାବ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ନେଇଯା ଆରେ ମୋ କଥାକୁ ତ ନାବଟା ସହି ପାରିଲାନି ସେଥିପାଇଁ ନାବଟା ବୁଡ଼ି ଯାଉଥିଲା এটা লাগি ହଁ ହଁ আরে আচ্ছা আরে এড়কি বড় বড় টাকা ধর লাগি না ইমানে হাই টাকা মোর ডঙ্গা বুড়ি যাইতেরলা র র আইবা দেখি চেক কর দেখবি আরে বসি দেখাল বসি ହଁ ମୁଁ ବସୁଛି ଏଥର ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ନାବ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ନେଇଯା ବସିବି আল বস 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 আয় কাই সুন্দর বসলাই এ বর্ষে না এলা এ নুয়াই নিবে টাকানা পটা বই দি করি মোর ডঙ্গা বুড়াইতেরলা আল জুনা বাবু মনে বল পারি করে দেবিছে জু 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 বাবু রেডি তো হ্যাঁ আরে থরি পুনা পড়ি পুরাইলানি দেখ রে বাবু লাঠি মারলে তলে খেটেনি আরে উল্টা বাবা লেরা মারলানি পানি খলকা ডঙ্গা ভিতরে পানি হল্লানি আরে উল্টা বাবা লেরা মারলানি পানি খলকা ডঙ্গা ভিতরে পানি হল্লানি দেখ রে বাবু ডঙ্গা ভিতরে পানি হল্লানি
ভণ্ডার কনিয়া মগ উঠাই আসুছি ঘর অন্ধকার রাতি কিছু ন দিশুছি কিছু জনা নাই পড়বার দেখনি অন্ধার বিস্ফুটা অন্ধার রে বাপ্পা ना किचा दिसवर ना पूरा अंदर हाँ ভণ্ডার কনিয়া মগ উঠাই আসুছি ঘর অন্ধকার রাতি কিছু ন দিশুছি अरे दिखता कर बिजली मारलानी देख रे बाबू घड़घड़ी माटे चमकी गालीनी बाप रे काय सनीर गड़गड़िया रे बाप्पा बिजली तो मारছি तू तरू चुकाइके तारी कतल होबो नाही साउंड के न सुनबार बिजली तो मारছি আমি তো ঠিক খদড় একটু করে বয় একটু পারি করলে ते साउंड के न सुनबार के अरे बिजली तो मारছি तू तरू चुकाइके म पारी कर दे जेंदा ए ना बाबू देखबो सेकंदा जौन प्रकार बिजली मारलानी ए चिड़ ढाई करलानी अरे पारी कर नहीं जा हाँ क्या अब बात भी कर चुकाइके मोराइला नहीं माने काय जंजाल कर देला अरे दिखता कर बिजली मारलानी देख रे बाबू घड़घड़ी माटे चमकी गालीनी देख रे बाबू घड़घड़ी माटे चमकी गालीनी खड़ खड़ शब्द करी ना बजे चढ़िला शब्द शुणी कुंभीर धाइन आसिला नववर्ष परिजन भगे थिला रही पाटी बिस्तारी कुंभीर नाव गड़ाई हाँ पाटी बिस्तारी कुंभीर नाव गड़ाई अरे ना बड़ार देख रे बाबू समकिए कहिब पुणी अरे ना बड़ार देख रे बाबू समकिए कहिब पुणी देख रे बाबू समकिए कहिब पुणी बाबा रे आइला रे बाबू आइला केटला ए बुढ़ी माँ ए डुकरे यार के कोंडा का आते आइला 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 एते मचा दे मरलू मोरलू बाबा रे साटा पाटाटा नुआई रे बाबू बाबा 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 नाविक हाँ ये कड़े कुंभीर मगर अरे से कड़े खाईदेब हाँ अरे से कड़े खाईदेब नहीं तो चुमा देव चुमा देव
ছাড়িব নাই ন ছাড়ে তাহলে আমি কেমিতি পারে চালি যাব মা দেখি দেখ সেটা পাই তুই রোল করে করে আছুস তো পাটা পাট বস না বাবু ফটাফট যাবো বল তুই তো ডগাই ডগাই আছুস দেখলুস তাহলে সে ছাড়িব নাই না ছাড়ে সে কোন গিলি দব নাই নাই কইবে আরে নাই না বাবু এতে শুন ই গার্ডনে বহুত দিন ধরি করি কুম্ভীর দৈত্য আছে বহুত বর্ষ ধরি করি আছে না বাবু তাকে বরসকে গোটে মুই খাইবা কাজে দেতে রলি সে গোটা দেতেল জানুস কি নাই আজিকে 9 বর্ষ হই গলা কিছু নাই দেলা ন দেলা আর 9 বর্ষ পর্যন্ত কিছু নাই নু কিছু তো ন দেলা আর 9 বছর তাহলে জনকু দেବାକୁ পড়িব গোট লোক দেওয়া পড়ছি তাহলে পারি কই নেই হ্যাঁ বুঝলুছি তো হ্যাঁ তোমার ভিতরে কাকে ফোন গোট লোক দেবা পড়ছি নাই বললে তো সব ডঙা সঙ্গিলি দেছি আরে নব সহিত গিলি দব হ্যাঁ ডঙা সঙ্গীত দেছিবে বড় মুশকিল হই গলা কি নাই বাপা কেনতা করব মার জনকু দেই দেলে ছাড়িব আরাম চার দিস আরাম সে জীবো আরে নাবিক এ মানে সমস্ত মো ভাই হটন্তি আরে কাকু কুম্বে রেখে দেবো কাক দেবু হ্যাঁ তুই যা তুই যা না মু ଯିବି নি তুই ন যাস হ্যাঁ মুই কই দেবে সুপার আইডিয়া মারান তুমি তো 5 ভাই বেন্ডিয়া বেন্ডিয়া আছস হ্যাঁ হ্যাঁ বিবাহ টিকা বিছান হই রে বাস এই বুড়ি মা জিলা করে তাকে দেই দু না নাবি কথা হই পারে সে পুরা ଆମ গর্ব জানি মা ଆଉ কোন কাকু খাইব কুম্বে রেখে দেবো কিতি আল নিয়ে না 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 আরে তা হই পারবেনি ডোকরি লোকাই না বাবু দেই দেউ তাকে না। কেতক দিন জিনসি তারি না একা বললাম আবে দেবুনি হ্যাঁ তুই যা না তুই যা ভাই ভীম আরে তুমি কুহ আম 6 জন ভিতর জনকু কাহাকে কুম্ভীরକୁ দেবা নহলে আম সমস্তକୁ খাই দেব আমি কোন করিবা কেমিতি পারি হই কি চালি যাবু কুহ ভাই আরে তুমি কুহ ভাই ভীম কুহ না ভাই আরে মু কই পারিনি আরে তুমি কহ ଆମ 6 ଜଣ ଭିତର କୁ ଜଣ କୁ ଦେଇ ଦିଅ ଆମେ ନା ଉପରେ ଚାଲିବା ଆরে কহ এই বটটা তুমি কইলা নি হ্যাঁ আরে বড় ভাই কইব না ওহো কর বটটা কর আরে কো ভীম সেনা কাহাକୁ দেইন সুরন দিপারি হেবা তাকু কুম্ভীর বেক মরি খাও আবে পারি হই ଯିବା আরে তাকু কুম্ভীর বেক মরি খাও আবে পারি হই ଯିବା ভীম ভাষে সহদেব দেই নাব পারি হই ଯିବା ভাই ভীম ভাষে সহদেব দেই নাব পারি হই ଯିବା ভাই যুদলছে ভাষন্তি মন্ত্রী ঘটে সেই তাঙ্কু দে ইন পারিবা আরে তাঙ্কু দে ইন পারিবা ভাই তাঙ্কু দে ইন পারিবা भाई धर्मदेव सहदेव को दे देबा जानी जानी किछि न कहे पापिष्ट ए थिले भलो नुहे ताकू कुम्भीर खाऊ भाई ताकू कुम्भीर खाऊ
ना भाई से साबत मातार पुत्र पुणी भूत भविष्य जना ताकू आमे दिन ना दिन राजा हबु से मंत्री नथिले आमे कौन करिबु ताकू छाड़ी अन्य जन को बाची नियो भाई ताकू छाड़ी अन्य जन को बाची नियो ईश्वर तर तले बुढ्या आहेत तब नाही बोला ना मा विचित्र अरे का कुठं बसा भीमसेना भासे न गुण गुदेई ना बो पारी हेबा भाई नहले अर्जुन जले फिंगी देवा तार किछि काम नाही अर्जुनर किछि काम नाही पांगवा बोली बोल रे सिने एल तक दे दे देबे अरे अर्जुन को दे दो ए देख तक दे दो कि ना ए अर्जुन तो क्या कर दूं रा यार मैं तू नहले अर्जुन जले फिंगी देवा तार किछि काम नाही नहले देवा माता कुंती को बुढ़ी हेलानी खाऊ तागु नहले देवा माता कुंती को बुढ़ी हेलानी खाऊ तागु बड़ कहीं की कष्ट सौथिबा ता सेवा केते करिबा अरे ता सेवा केते करिबा भाई ता सेवा केते करिबा ना भाई भीम नकुल साबत मातार पुत्र अर्जुन कृष्णंकर सखा आउ माता दे गर्भधारिणी ताको आमे देबा की परी ताहले तुम तो जीवनी मु तो जीवनी एतर मां को डोकरिया को से जहा कहबो से जीव कहि दे मां तो 500 पुत्र भीतर काकू खुंबरे खुदाउछ शीघ्र शीघ्र दियो आमे शीघ्र शीघ्र नाव पर चली जीवा मां अरे कह मां तो 500 पुत्र काकू दउछ दे दे कोई दस गो कोई दस हां काय बोललो सुरसल को अरे नाविक से पेटू मादर को दे दियो रे से भारी दुष्ट दाता को कुंभीर खाई दऊ के और पेटू मादर को दे दियो ई पेट्रो काय ओई रे नाविक ए केनता आला ना डोकरिया काय बोलला मु जानी छी ए माने समते बहाना करी कहचंती मते खुंबीरे खुदेबाकू बाना करबानी के उत्पत्ति लोके चुप कर मां तुया चुपरी बसीर तो बेखमरी जड़रे फिंगी देबी तो फतारे मनी मते छिणीचू मते जानिचू हैं ए फाटी करूची बापा डोकरिया कोइला रे मु जानी छी सब जानी छी माने समते बहाना करी कहचंती मते खुंबीरे बाना करबाया के उत्पत्ति लोके हला अरे बेटे माता तू काई की गंडगोळ करूछ रे से नाउरिया संगरे म सहित से काई की फाटी करूची अरे तू तो खाई दो रे कुंभीर तू भारी दुष्ट डारे तोरी पई बोली के आज हमें गुप्त वनवास आइछु दुष्ट अरे तो खाई दो कुंभीर खाई दो एक या कतिया एक टाउटेरिया टाइ बेसी हां मुके दादागिरी करसी आता कानी कने मुई लगे तोरे मुके अरे ताको देई दियो रे नाबिको ताको देई दियो 60 फुटी अर्ण हेले मध्य अंटी बनाई पेटु मादळ 60 फुटी अर्ण को एका दिन रे खाई दउची
हाँ तो बाप घर आनी देइछु मते 60 फुटी अर्ण 5 मुंडी बुड़ी मते तमा को कहूची 5 मुंडी बुड़ी तो बाप घर आनी दउछु मते 60 फुटी अर्ण अरे तू मरी जा दुष्ट कंदेई पे कहूची यारी पई आज हमें गुप्त बनवास हेइछु दुष्ट टकाटा जेते तेरे अंठी बनी 60 फुटी अर्ण को खाई दउछु तू मरी जा तते कुंभीर गिळी दउ इंतारा भी तो दांत छोड़ लगा एती लोग एती करला जाना 60 फुटी अर्ण देले न अंडई ताकू कुंभीर को दिया देई बेटा न पुरीले महाकष्ट केव भोग उपासरे थाई मां मथे दे देबो ताकू जळरे दियो पकाई पेट मा तळ पुने बनाई जिपिनी ताकू जळरे दियो पकाई पेट मा तळ पुने बनाई से फिले मोर भल गति नाई मोले मु गति पाइबा मोले तुम्हें मुक्ति पाइबा अरे मोले मु गति पाइबा मोले मु गति पाइबा मते पाई जन्म देइथिलु शेषरे कुंभीर खुदेबाकू तो बापा आने देतुला मते 60 फुटी अन्न खाइबाकू आउ एबे कहूछु कोन कुंभीर खुदेई देबी हौ मां तू जदि कहूछु ताले मु जाउची से कुंभीर मते खाइ दउ मां आ तू जदि कहूछु ताले मु जाउची मु जाई पड़िबी मां मते कुंभीर खाइ दउ मां ये दुई माने मन सारो ना बोललानी टियो मो मां सहित पाई मते जन्म देइथिलु मां मार रे शेषरे कुंभीर को दबा पाई कहूछु सीमिति जति करिबार थिला ताहले जन्म हवा पूर्व मते मारी देलनि काहे कि मां जन्म हवा पूर्व मते बेको चिपी मारी देई थांतु सेही दिन मो मरी जाई थांती आज पुणी मते से कुंभीर को दबा को कहूछु बा ठीक अछि बा मु जाउछि ताहले से कुंभीर मते गिरी दउ बा मु जाउछि से कुंभीर पेट को बा मु जाउछि बा नाई कांदबे ना बाबू हे नाई कांदबे ना ओहो गोल गोल आगोटा देखनी एडकी बड़ भेडिया पिला के आज कुंभीर दई तो गिली देसिबे हे आहा तबा बाबा एडकी बड़ भेडिया पिला के हे नाई कांद बाबू नाई कांद तोर कांद बडक देखि कर मोके मिसे कांद पर लागला ना बाबू ओ मोके रासु गजरी गालानी रे बाबा नाई कान्ना बाबू नाई कान्ना ओ सिंगान पन्नी गिरी गालान देखनी रा बाबू पोची देवी ताए रो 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 जाओ नाबिक एथर माता प्रथा मानकू शीघ्र शीघ्र पारी करिक नहीं जाओ मु जाऊ जे सही कुंभीर पेटकू मते सही कुंभीर गिरी दउ नाबिक सही कुंभीर मते गिरी दउ जाओ नाबिक शीघ्र शीघ्र पारी करिक नहीं जाओ ठीक आते हम ना बाबू एदे कुमीर पेट जाबे अरे कुदली कुदली राबे मुझी बिचे बाबू पारी कर देवता तोर माता भाता मन के हो नाबिक जाओ ताहले अरे श्री कृष्ण सुमरी जले पड़िला कटेई रे पड़िला कटेई ओय धीरे धीरे कोई बर्तना बनेला भाई
अरे धीरे धीरे कोई बर्तना बनेला भाई जड़े पूरी गला जे अरे चले पूरी गला जे क्रोधे कुमीर मारी बसिला जे क्रोधे कुमीर मारी बसिला जे भगत हिला रही रे भगत हिला रही भीम को धरी गत पीबी भाबई रोय भीम को धरी गत पीबी भाबई पाटी विस्तारी न जे पाटी विस्तारी न जे भीमसेन को देला गिरी न जे भीमसेन को देला गिरी न जे प्रभु बलराम ही भक्तर जदि भक्ति थाए ताहले ए अधम को आसी कुंभीर कुंभीर ठार मत रक्षा कर प्रभु कुंभीर ठार मत रक्षा कर हे प्रभु बलराम आसी एई भक्त तुमको डाकु अछि प्रभु एई ठारे आसी मते उद्धार कर प्रभु बलराम अरे कुंभीर गर्भ रे भीम विश्वरूप हेला रे विश्वरूप हेला पाद ताल उच्चस करे शरीर बढ़िला हाँ पाद ताल उच्चस करे शरीर बढ़िला अरे पेट गला फाटी जे पेट गला फाटी जे कुंभीर मला पड़ी लेउटी जे कुंभीर मला पड़ी लेउटी जे कुंभीर कुमारी घोड़ दैन पकाई रे दैन पकाई नाविक को चुटी धरी चापुड़े मारई सळा नाविक गला कुआडे ताको मध्य ई जलर भीतर फिंगी देई थांती अबे सळा नाविक गलु कुआडे बे से वायु बळा जे से वायु बळा जे डमरू भाषे बने चढ़ी गला दे डमरू भाषे बने चढ़ी गला दे रोई जा भाई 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 रोई जा भाई
ଶୁଣା କୁମ୍ଭୀର ଦୈତ୍ୟଟା ତା ପେଟ ଭିତରେ ମତେ ଗିଳି ଦେଇଥିଲା ତା ପେଟ ଚିରି ମୁଁ ବାହାରି ଯାଇଛି ଯାଏ ମୁଁ ଏଥର ମୋ ମାତା ଭ୍ରାତାଙ୍କ ନିକଟରେ ଏଇ ତ ତାଙ୍କର ପାଦ ଚିହ୍ନ এই পাদ চিহ্ন মু অনুসরি সন্ধান করি চালি যাবি যাই মু মো মাতা ভ্রাতাঙ্গ নিকটকু চালি যাবি যাই মু এথর আসুচি ভাই রই যা মা মু আসুচি ভাই আসুচি ভাই এই তো তাঙ্ক পাদ চিহ্ন এই বারো চিহ্ন